बिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान नहायत रहम करने वाला है। अस्सलामु अलैकुम, मेरा नाम मोमिना मेहरबान है और आप मेरा यूट्यूब चैनल पीरे कामिल देख रहे हैं। आज की वीडियो सूरह यासीन के हवाले से है। सूरह यासीन की एक आयत सलामुन कौलम मिर रब्बिर रहीम के हवाले से इंशाअल्लाह ताला मैं आपसे इसका मुकम्मल वजीफ़ा ज़िक्र करूँगी। इसको आपने किस तरह से पढ़ना है और किस वक़्त पढ़ना है, इसकी मुकम्मल तफ़सील मैं आपसे ज़िक्र करूँगी। वीडियो को एंड तक देखिएगा। उससे पहले मैं गुज़ारिश करना चाहूँगी कि अगर आप मेरे चैनल पर नए हैं या मुझे पहली मर्तबा सुन रहे हैं, तो मेरे चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर दीजिएगा। सूरह यासीन कुरान पाक की 66वीं सूरह है, जिसे क़ल्बुल कुरान यानी कि कुरान का दिल कहा जाता है। ये मक्की सूरह है और इसमें 83 आयात हैं। हदीस मुबारका में इस सूरत की फ़ज़ीलत के हवाले से कई सारी बातें बयान की गई हैं। हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला अन्हो से रिवायत है कि रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया है कि हर चीज़ का एक दिल होता है और कुरान का दिल यासीन है। जो शख्स यासीन को अल्लाह की रज़ा के लिए पढ़ता है तो अल्लाह ताला इसके तमाम गुनाह मुआफ़ फरमा देते हैं। ये तिर्मिज़ी शरीफ की हदीस है। सूरह यासीन को मुश्किलात के हल के लिए पढ़ना बहुत ज़्यादा मौसर है। उलमा के मुताबिक ये सूरत रहमत, मग़फ़िरत और बरकत के लिए पढ़ी जा सकती है। हज़रत मुअक्किल बिन यसार रज़ी अल्लाह तआला अन्हु से रिवायत है कि रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि अपने मुर्दों पर सूरह यासीन पढ़ा करो। अबू दाऊद की ये रिवायत है। उलमा कहते हैं कि अगर कोई सूरह यासीन को ख़ुलूस से नीयत से पढ़ता है तो इसके दिली मकासद जो भी हों, अल्लाह करीम उनको पूरे कर देते हैं, चाहे वो दुनियावी हों या दीनी हों। जो भी मसाइल होंगे इंशाअल्लाह ताला अल्लाह ताला पूरे फरमा देंगे। जो मकासद होंगे अल्लाह ताला पूरे फरमा देंगे। इसकी एक आयत है सलामुन कौलम मिर रब्बिर रहीम। ये सूरह यासीन की आयत नंबर 58 है, जिसमें अल्लाह ताला फरमाते हैं सलामुन कौलम मिर रब्बिर रहीम, सलाम होगा एक रहीम रब की तरफ से कहा हुआ। जन्नतियों के लिए ये एक ख़ास तोहफ़ा है। इस आयत में अल्लाह ताला जन्नतियों के लिए अपनी रज़ा और सलामती का ऐलान करते हैं। जन्नतियों को अल्लाह ताला की तरफ से बराह रास्त सलाम कहे जाने का शर्फ़ मिलेगा, जो इनके लिए अज़ीम तरीन इनाम होगा। उलमा के मुताबिक जो शख्स भी इस आयत को कसरत से पढ़ता है तो वो अल्लाह की हिफाजत में रहता है और इस पर रहमतों का नज़ूल होता ही रहता है। ये आयत पढ़ने से दिल को सुकून मिलता है और इंसान के इर्द गिर्द की तमाम मुश्किलात ख़त्म हो जाती हैं। उलमा का कहना है कि रात सोने से पहले अगर इस आयत को पढ़ा जाए तो बहुत फ़ायदेमंद है, क्योंकि ये आयत अल्लाह की सलामती और रहमत को अपने ऊपर तारी करने का ज़रिया है। सूरह यासीन की इस आयत सलामुन कौलम मिर रब्बिर रहीम के बेशुमार फ़ायदे हैं, बेशुमार बरकतें और फ़ज़ीलतें हैं। इसको कसरत से पढ़ने की आदत डालनी चाहिए ताकि दुनिया और आखिरत में कामयाबी हासिल हो। ये आयत मुबारका सलामुन कौलम मिर रब्बिर रहीम जन्नतियों की खुशहाली और अल्लाह ताला की जानिब से इन्हें दी जाने वाली खसूसी इज़्ज़त का बयान है। इसमें जुड़े कई तफसीली नुकात और वाक़यात हैं जो जन्नत के अहवाल और इस आयत की अज़मत को वाज़े करते हैं। एक अहम वाक़या जो है वो दर्ज किया जाता है कि मुफस्सिरीन के मुताबिक जन्नतियों के लिए एक अजीम दिन होगा, जिस दिन अल्लाह ताला खुद अपनी ज़ात से इन्हें सलाम कहेंगे। ये अल्लाह की जानब से जन्नतियों के लिए सबसे बड़ा इनाम होगा। जन्नत में जन्नती हर किस्म की नेमतों से लुत्फ़ अंदोज़ होंगे। वहाँ ना कोई खौफ होगा, ना कोई गम होगा, ना बीमारी होगी, ना मौत होगी। इस वक्त जब जन्नती इन नेमतों में खुश खुरम होंगे तो अल्लाह ताला अपनी ज़ात से इनको मुखातिब करेंगे और फरमाएंगे सलामुन कौलम मिर रब्बिर रहीम, सलाम होगा एक मेहरबान रब की तरफ से कहा हुआ। ये सलाम जन्नतियों के लिए अल्लाह ताला की मोहब्बत, रहमत और रज़ा का ऐलान होगा। तसव्वुर करें, जब अल्लाह ताला खुद अपने बंदों को सलाम कहेंगे तो इनके दिलों में कैसा सुकून, कैसी खुशी होगी। एक और वाक़या इसके हवाले से हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह के हवाले से ज़िक्र किया जाता है। हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि जन्नत के अहवाल के बारे में जब ये आयत नाज़िल हुई तो सहाबा कराम ने रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से इसकी मज़ीद वज़ाहत मांगी। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इसके ज़मन में फरमाया, जब जन्नती अपनी नेमतों में मशगूल होंगे और अपने रब की रज़ा से लुत्फ़अंदोज़ हो रहे होंगे तो अचानक एक नूर नमूदार होगा जो हर जानिब फैल जाएगा और वो अल्लाह का नूर होगा। फिर अल्लाह ताला अपने बंदों को मुखातिब करेंगे और कहेंगे, ए मेरे बंदो, मैं तुमसे राज़ी, आज तुम पर सलामती हो। ये सलाम मेरे रब होने की रहमत का मजहर है। ये सुनकर जन्नती झुक जाएंगे और अल्लाह का शुक्र अदा करेंगे।
یہ واقعہ، یہ تمام تر نعمتیں ہمیں اللہ کی رحمت، محبت اور اس کے بندوں کے لیے بے حد عنایت کو سمجھنے کا موقع فراہم کرتا ہے۔ یہ آیت اس کا پیغام ہمیں دلاتا ہے، یاد دلاتا ہے کہ ہمیں اللہ کی رضا کے حصول کے لیے اپنی زندگی کو اللہ کے احکامات کے مطابق گزارنا چاہیے تاکہ آخرت میں یہ سلام ہمیں بھی نصیب ہو۔ یہ آیت ہمیں اس بات پر غور و فکر کرنے کی دعوت دیتی ہے کہ اللہ کی رحمت سے بڑھ کر کوئی چیز نہیں ہے۔ ہمیں اپنی زندگی کو اس کے ذکر اور اطاعت کے مطابق گزارنا چاہیے تاکہ ہم جنت میں یہ عظیم لمحہ جو ہے اس پہ لطف اندوز ہو سکیں، اس لمحے کو پا سکیں۔ تو آج کا وظیفہ اسی طرح سے ہے، اور بے شک آپ نے اپنے ذہن میں یہی چیز جو ہے وہ رکھنی ہے کہ یہ جنتیوں کا کلمہ ہے، اور اس کا مکمل وظیفہ آپ نے اس طرح سے کرنا ہے۔ آپ کا کوئی مقصد ہے، آپ کی کوئی حاجت ہے، آپ نے اس کو ذہن میں رکھنا ہے۔ آپ کے اولاد نہیں ہے، آپ نے اس کو ذہن میں رکھنا ہے۔ آپ کی کوئی بھی پریشانی ہے، آپ نے اس کو ذہن میں رکھنا ہے۔ آپ نے باوضو ہو کر ایک جگہ پر بیٹھ جانا ہے، پاک صاف وہ جگہ ہونی چاہیے، اور اس کے لیے کوئی وقت مقرر نہیں ہے۔ کسی بھی وقت اخلاص سے، خلوص سے آپ نے اس سورہ کو پڑھنا ہے۔ کس طرح سے کہ آپ نے اول و آخر درود شریف پڑھنے کے بعد، بسم اللہ الرحمن الرحیم پڑھنے کے بعد، آپ نے سورہ یاسین کو شروع سے پڑھنا ہے۔ یاسین والقرآن الحکیم۔ کہا جاتا ہے کہ جب اللہ تعالیٰ نے اس سورہ کو لکھا اور اللہ تعالیٰ نے جب اس کو سنایا تو آپ صلی اللہ علیہ وسلم کے جنت میں جب آپ صلی اللہ علیہ وسلم کا پتلا بنایا گیا، آپ صلی اللہ علیہ وسلم کے پتلے کی طرف آپ صلی اللہ علیہ وسلم کو مخاطب کر کے اللہ تعالیٰ نے یہ کلمات جو ہیں وہ دہرائے۔ یاسین آپ صلی اللہ علیہ وسلم کا نام بھی ہے۔ تو آپ نے اس کو اسی نیت سے پڑھنا ہے کہ انشاءاللہ میرا آج یہ مقصد ضرور پورا ہوگا، میں اخلاص کے ساتھ، نیت کے ساتھ اس کو پڑھا ہوں۔ تو آپ نے اس کو پڑھنا ہے، یاسین والقرآن الحکیم۔ جب آپ نے اس کی آیت نمبر 58 یعنی کہ سلام قولا من رب الرحیم پر پہنچنا ہے، تو اس کو آپ نے نہایت خلوص دل سے اس کی آپ نے تسبیح کرنی ہے۔ اس کو آپ نے 129 مرتبہ پڑھنا ہے، سلام قولا من رب الرحیم، سلام قولا من رب الرحیم۔ اور اس ذہن میں رکھنا ہے کہ میری تمام تر اللہ تعالیٰ سے گزارشات جو ہیں، جو میری جو حاجات ہیں، جو میری اللہ تعالیٰ سے التجائیں ہیں، وہ ان کو میں سامنے رکھتے ہوئے اس جنت کے کلمے کو جو اللہ کریم فرما رہے ہیں، یا اللہ پاک بے شک آپ میرے رب ہیں، آپ کی طرف سے میں سلامتی کا امیدوار ہوں، آپ میری زندگی میں سلامتی کو داخل فرمائیں۔ اور اللہ کریم کی تصور کو ذہن میں رکھتے ہوئے آپ نے یہ کلمات جو ہے وہ ادا کرنے ہیں انشاءاللہ تعالی۔ پھر آپ دیکھیے گا کس طرح سے آپ کی پریشانیاں جو ہیں وہ ختم ہوتی ہیں، کس طرح سے اللہ کریم کی رحمتیں آپ کی طرف متوجہ ہوتی ہیں، برکتوں کا نزول ہوتا ہے۔ آپ کی کوئی بھی پریشانی ہے، رزق کے حوالے سے ہے، یا گھر کے مسائل کے حوالے سے ہے، دشمن کے حوالے سے ہے، جو بھی آپ کا انشاءاللہ تعالی مقصد ہوگا اللہ تعالیٰ وہ پورا فرمائیں گے۔ محبت کے حوالے سے ہو، رحمت کے حوالے سے ہو، آپ نے وہ تصور کر لینا ہے انشاءاللہ تعالیٰ۔ پھر اس کے بعد اللہ تعالیٰ سے دعا کریں، اللہ تعالیٰ آپ کی دعا کو ضرور قبول فرمائیں گے، قبولیت کے درجے کو پہنچائیں گے، اور اللہ کریم آپ کو ہر وہ چیز عطا فرمائیں گے جو آپ اللہ تعالیٰ سے طلب کرتے ہیں۔ امید کرتی ہوں کہ آج کی یہ ویڈیو آپ کے لیے انفارمیٹیو رہی ہوگی، آپ نے بہت کچھ اس سے سیکھا ہوگا۔ مزید انشاءاللہ ایسی ویڈیوز لے کر میں آپ کی خدمت پہ آتی رہوں گی۔ آپ نے اس ویڈیو کو لائک کرنا ہے، سبحان اللہ ماشاء اللہ سے جو ہے وہ ہماری حوصلہ افزائی ہوتی ہے، تو کمنٹ میں لازمی لکھ دیا کریں۔ اس کے علاوہ آپ کی کوئی دعائیں ہیں تو وہ بھی آپ کمنٹ میں لکھ دیا کریں، انشاءاللہ تعالیٰ بہت سے لوگ پڑھتے ہیں، ہم خود بھی پڑھتے ہیں، کوئی کیا پتہ کون آپ کی دعا پر آمین کہے اور آپ کی دعا جو ہے وہ قبولیت کے درجے کو پہنچ جائے۔ اسی کے ساتھ اجازت چاہوں گی، وآخر الدعوانا ان الحمد للہ رب العالمین۔ اللہ حافظ۔